और जब ताना मारा तो लड़का रोता हुआ अपनी माँ के पास में गया कि माँ, मेरे को ये बताइए, मेरी माँ कौन है, मेरा बाप कौन है? कि बेटा, मैं भी तेरी माँ हूँ, लेकिन मैंने तेरे को जन्म नहीं दिया। और बेटा, मैं बताती हूँ, संसार में ऐसी कितनी माँ हुई है जिन्होंने जन्म नहीं दिया और माँ की पदवी मिली है। कैसे समझाती है उस लड़के चंद्रहास को, क्या कहा? न्यू बोली रे मैं सूं रूख बिना पात्तां का, और छां कर लूं तै छां कोन्या, उसने जण दिया, मन्ने पाळ दिया, बेटा मैं के तेरी माँ कोन्या। सुन लो बेटा, कि मैं सूं रूख बिना पात्तां का, छां कर लूं तै छां कोन्या, अर बेटा उसने जण दिया, मन्ने पाळ दिया, मैं के तेरी माँ कोन्या। पहली बात में बेटा गौर से सुन, कौन किसने पाळ्या और दुनिया में उसका नाम होया। क्या कहती है पहली बात में? बैठे ऋषि जी खीर रांधे थे, बैठे ऋषि जी खीर रांधे थे। मरी मिंडकी माँ बण के, कन्या समझ के करी सामरथ, वेद विधि मंत्र पढ़ के। 12 साल की का पाप लाग गया, ले गया था रावण हर के। किष्किंधा में गर्भ गेर दिया, बाली ने पाळ्या नर के। ये तारा ने अंगद पाळ्या रे, तारा ने अंगद पाळ्या रे, उसने जण दिया, मन्ने पाळ दिया, मैं के तेरी माँ कोन्या। भाई, सभी गौ सेवक साथियां ने जय गौ माता की। अपने विशिष्ट अतिथि भाई, बहुत बड़े समाज सेवी गांधरा गांव से, जो फोन के ऊपर है। हमारे दादा पंडित हरि प्रकाश जी गांव गांधरा से पिछले साल टेलीफोन के ऊपर 2.5 लाख, 2,51,000 रुपये। अब की बार पंडित जी का है 1,51,000 रुपये। जोरदार ताली बजाओ भाई, जोरदार ताली पंडित जी के लिए। 1,51,000 रुपये पंडित जी टेलीफोन के ऊपर आप लोगों को इस गौ माता की सेवा में दे रहे हैं। जोरदार तालियों से दादा पंडित हरि प्रकाश जी गांधरा वाले का जोरदार स्वागत करते हैं और परमपिता परमात्मा से और गौ माता से प्रार्थना करते हैं कि दादा हरि प्रकाश जी गांधरा वाले को दिन दुगनी रात चौगुनी प्रगति उन्नति देना माता, उनके हर काम में बरकत देना। धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद। जो साथी खड़े, बैठ जाओ ना भाई, बैठ जाओ। तामे तीन चार खड़े हो, बैठ जाओ। नंबर 2 में कौन किसने पाळ्या, कैसे समझाती है? विदुर भगत अंब के ना पाळ्या, विदुर भगत अंब के ना पाळ्या, गोरा मंदा रचना दिया, मदनावत ने रोहित पाळ्या, सारा किस्सा सुणा दिया। यशोदा ने कृष्ण पाळ्या, दुनिया के राजा नाथ जी, महंत बाबा संतोष नाथ जी जो आज के मुख्य अतिथि हैं और अपना पावन आशीर्वाद देने के लिए संत शिरोमणि बाबा संतोष नाथ जी का आना ही हमारे लिए बड़े सौभाग्य की बात है। इतने महान संत कभी-कभी दर्शन देते हैं। इस पवित्र धरा पर आकर के इनके दर्शनों का प्रसाद पा करके आप और हम सभी निहाल हो गए। जय गौ, जय गौ माता की जय हो। संत शिरोमणि महाराज संतोष नाथ की। चल भाई, कर दे शुरू। अरे राजा रूसे नगरी ले ले, राजा रूसे नगरी ले ले, और देश में राज उसने जड़ दिया। मन्ने पाल दिया, मैं के तेरी माँ। प्रहलाद भगत तू पौड़ी भर ले, तू पौड़ी भर ले, खमशीला ताता कोन्या, तेरे प्रेम में मरी पड़ी, घर बार कुटुंब चाहता कोन्या। चंद्रहास तेरे सिर पे के त्रिलोकी दाता कोन्या। सूर्य का बेटा कर्ण त्याग दिया, कुंती सी माता कोन्या। तेरे इसी न पूती कौन जगत में, इसी न पूती कौन जगत में, जिसने बेटियों की गीता कोन्या, उसने कर दिया। मन्ने पाल दिया, मैं के तेरी माँ कोन्या। अपनी दूधी प्याई थी। श्री मांगेराम तजर्बे जाणे, मांगेराम तजर्बे जाणे। अरे आजकल सीधा कोना, उसने जड़ दिया। चाहता